कहते नहीं कि सुनी ये राजा जी सावन बीत गई, दिवाली बीत गई, आसीन दशहरा बीत गई, छठ आइल बा। अब मालिक से छुट्टी ले ली, अगर रउआ भाड़ा नहीं किए तो कहीं तो पैसा लेके अमित जी से भेज देता नहीं, लेकिन गाड़ी धो के आ जाए। कि अशोक के कार्तिक में बोलैबा कि नाइबा, ए राजा जी छठी घाट अरे जइबा कि ना जइबा। प्रेम से बोले छठी मैया की। क्या बात है? 1 2 3 4 नाचते हुए अशोक के कार्तिक में बोलैबा कि ना अइबा, अशोक के कार्तिक में बोलैबा कि ना अइबा। वो माइक मत कर दे दीजिए इनको। ए राजा जी छठ घाट अरे जइबा कि ना जइबा। असो छोट काट चले के बानू, बउआ के जो भाड़ा बा उतारे के बानू, बउआ के भाड़ा खातिर सुने ना, राजा जी फटाका छोड़िए कि ना छोड़िए फटाका उड़ी। ए राजाऊ छठ घाट जइबा कि ना जइबा। कहतनी अमित भैया मानी के घरे कहतनी कि का कर रुपिया कमा के सारा सुख मिली असुमाई लगे जाके। रुपिया कमा के सारा सुख मिली असो माई लगे जाके। कि ननका के भाड़ा में जनता नहीं 5001 रुपया के भाड़ा मने रह कि हमरा घरे हमरा द्वार पर जे दिना गावे बजावे वाला लोग आई नु लवंडा लो ओ दिना पूरे बजावे वाला के हमनी का बहुत सारा इनाम दे हवे, कुछ डिस्काउंट होई क्या से कहे के चंदन जी कि ननका के भाड़ा तू पुरैबा कि नाइबा। ओ माय गॉड, लागत तानी कि बाहर जाके कोनो के फेरा में पड़ल बनी। लागत तो बा कि ए सैया जी छठ घाट जइबा कि ना जइबा। जइबा कि ना जइबा।
कहतनी इनकरा बउआ के मौसी इनकर साली नूतन जी के तरफ से बहुत सारा पुरस्कार है। कहतनी कि का कर पर रुपिया कमा के सारा सुख मिली रहुआ माई लगे जाके कि बबुआ के बाभारा तू पुरैबा कि नाइबा ए चंद जी छठ घाट जइबा